श्रीशनिरक्षास्तवः। श्रीनारद उवाच ध्यात्वा गणपतिं राजा धर्मराजो युधिष्ठिरः धीरः शनश्चरश्चेमं चकारस्तवमुत्तमम्। ॐ अस्य श्री शनि स्तवराजस्य सिन्धुदीपऋषिः गायत्री छन्दः श्री शनश्चर देवता श्री शनश्चर प्रीत्यर्थे पाठे विनियोगः। शिरो में भास्करिः पातु भालं छायासुतोऽवतु कोटराक्षो दृशो पातु शिखि कंठ निभः श्रुति घ्राणं मे विभीषणः पातु मुखं बलिमुखोऽवतु स्कन्धो संवृतकः पातु भुजो मे भयदोऽवतु सौरिर्मे हृदयं पातु नाभिं शनश्चरोऽवतु ग्रहराजः कटिं पातु सर्वतो रविनन्दनः पादो मन्दगतिः पातु कृष्णः पातौखिलं वपुः रक्षामेतां पठे नित्यं सौरिर्नामा बलैर्युतं सुखे पुत्री चिरायुश्च स भवेन्नात्र संशयः। शिरो में भास्करिः पातु भालं छायासुतोऽवतु कोटराक्षो दृशो पातु शिखि कंठ निभः श्रुति घ्राणं मे विभीषणः पातु मुखं बलिमुखोऽवतु स्कन्धो संवृतकः पातु भुजो मे भयदोऽवतु सौरिर्मे हृदयं पातु नाभिं शनश्चरोऽवतु ग्रहराजः कटिं पातु सर्वतो रविनन्दनः पादो मन्दगतिः पातु कृष्णः पातौखिलं वपुः रक्षामेतां पठे नित्यं सौरिर्नामा बलैर्युतं सुखे पुत्री चिरायुश्च स भवेन्नात्र संशयः। शिरो में भास्करिः पातु भालं छायासुतोऽवतु कोटराक्षो दृशो पातु शिखि कंठ निभः श्रुति घ्राणं मे विभीषणः पातु मुखं बलिमुखोऽवतु स्कन्धो संवृतकः पातु भुजो मे भयदोऽवतु सौरिर्मे हृदयं पातु नाभिं शनश्चरोऽवतु ग्रहराजः कटिं पातु सर्वतो रविनन्दनः पादो मन्दगतिः पातु कृष्णः पातौखिलं वपुः रक्षामेतां पठे नित्यं सौरिर्नामा बलैर्युतं सुखे पुत्री चिरायुश्च स भवेन्नात्र संशयः। शिरो में भास्करिः पातु भालं छायासुतोऽवतु कोटराक्षो दृशो पातु शिखि कंठ निभः श्रुति घ्राणं मे विभीषणः पातु मुखं बलिमुखोऽवतु स्कन्धो संवृतकः पातु भुजो मे भयदोऽवतु सौरिर्मे हृदयं पातु नाभिं शनश्चरोऽवतु ग्रहराजः कटिं पातु सर्वतो रविनन्दनः पादो मन्दगतिः पातु कृष्णः पातौखिलं वपुः रक्षामेतां पठे नित्यं सौरिर्नामा बलैर्युतं सुखे पुत्री चिरायुश्च स भवेन्नात्र संशयः। शिरो में भास्करिः पातु भालं छायासुतोऽवतु कोटराक्षो दृशो पातु शिखि कंठ निभः श्रुति घ्राणं मे विभीषणः पातु मुखं बलिमुखोऽवतु स्कन्धो संवृतकः पातु भुजो मे भयदोऽवतु सौरिर्मे हृदयं पातु नाभिं शनश्चरोऽवतु ग्रहराजः कटिं पातु सर्वतो रविनन्दनः पादो मन्दगतिः पातु कृष्णः पातौखिलं वपुः रक्षामेतां पठे नित्यं सौरिर्नामा बलैर्युतं सुखे पुत्री चिरायुश्च स भवेन्नात्र संशयः। शिरो में भास्करिः पातु भालं छायासुतोऽवतु कोटराक्षो दृशो पातु शिखि कंठ निभः श्रुति घ्राणं मे विभीषणः पातु मुखं बलिमुखोऽवतु स्कन्धो संवृतकः पातु भुजो मे भयदोऽवतु सौरिर्मे हृदयं पातु नाभिं शनश्चरोऽवतु ग्रहराजः कटिं पातु सर्वतो रविनन्दनः पादो मन्दगतिः पातु कृष्णः पातौखिलं वपुः रक्षामेतां पठे नित्यं सौरिर्नामा बलैर्युतं सुखे पुत्री चिरायुश्च स भवेन्नात्र संशयः। शिरो में भास्करिः पातु
भालं छायासुतोऽवतु कोटराक्षो दृशो पातु सिकी कण्ठनिभः श्रुति घ्राणं मे विभीषणः पातु मुखं बलिमुखोऽवतु स्कन्धो संवृतकः पातु भुजो मे भयदोऽवतु सौरिर्मे हृदयं पातु नाभिं सनश्चरोऽवतु ग्रहराजः कटिं पातु सर्वतो रविनन्दनः पादो मन्दगतिः पातु कृष्णः पातौखिलं वपुः रक्षामेतां पठे नित्यं सौरिर्नामाबलैर्युतं सुखे पुत्री चिरायुश्च स भवेन्नात्र संशयः शिरो मे भास्करिः पातु भालं छायासुतोऽवतु कोटराक्षो दृशो पातु सिकी कण्ठनिभः श्रुति घ्राणं मे विभीषणः पातु मुखं बलिमुखोऽवतु स्कन्धो संवृतकः पातु भुजो मे भयदोऽवतु सौरिर्मे हृदयं पातु नाभिं सनश्चरोऽवतु ग्रहराजः कटिं पातु सर्वतो रविनन्दनः पादो मन्दगतिः पातु कृष्णः पातौखिलं वपुः रक्षामेतां पठे नित्यं सौरिर्नामाबलैर्युतं सुखे पुत्री चिरायुश्च स भवेन्नात्र संशयः शिरो मे भास्करिः पातु भालं छायासुतोऽवतु कोटराक्षो दृशो पातु सिकी कण्ठनिभः श्रुति घ्राणं मे विभीषणः पातु मुखं बलिमुखोऽवतु स्कन्धो संवृतकः पातु भुजो मे भयदोऽवतु सौरिर्मे हृदयं पातु नाभिं सनश्चरोऽवतु ग्रहराजः कटिं पातु सर्वतो रविनन्दनः पादो मन्दगतिः पातु कृष्णः पातौखिलं वपुः रक्षामेतां पठे नित्यं सौरिर्नामाबलैर्युतं सुखे पुत्री चिरायुश्च स भवेन्नात्र संशयः शिरो मे भास्करिः पातु भालं छायासुतोऽवतु कोटराक्षो दृशो पातु सिकी कण्ठनिभः श्रुति घ्राणं मे विभीषणः पातु मुखं बलिमुखोऽवतु स्कन्धो संवृतकः पातु भुजो मे भयदोऽवतु सौरिर्मे हृदयं पातु नाभिं सनश्चरोऽवतु ग्रहराजः कटिं पातु सर्वतो रविनन्दनः पादो मन्दगतिः पातु कृष्णः पातौखिलं वपुः रक्षामेतां पठे नित्यं सौरिर्नामाबलैर्युतं सुखे पुत्री चिरायुश्च स भवेन्नात्र संशयः शिरो मे भास्करिः पातु भालं छायासुतोऽवतु कोटराक्षो दृशो पातु सिकी कण्ठनिभः श्रुति घ्राणं मे विभीषणः पातु मुखं बलिमुखोऽवतु स्कन्धो संवृतकः पातु भुजो मे भयदोऽवतु सौरिर्मे हृदयं पातु नाभिं सनश्चरोऽवतु ग्रहराजः कटिं पातु सर्वतो रविनन्दनः पादो मन्दगतिः पातु कृष्णः पातौखिलं वपुः रक्षामेतां पठे नित्यं सौरिर्नामाबलैर्युतं सुखे पुत्री चिरायुश्च स भवेन्नात्र संशयः इति श्री शनि रक्षा स्तवः सम्पूर्णम्। ओम शनैश्चराय नमः।